आज गाना के संगे संगे, गीत के संगे संगे, संस्कृति के संगे संगे हम इनका आदमी मने रुझाए ना, रिझाए ना और बैठाए ना। से हम दू कड़ी में गाना गावा जे हम इनके का दशा है और दशा के लिए गाना हमार आगे कर राजा मन भी गावत रहे। क्या गावे चाहिए कि नहीं? गावे चाहिए नहीं? सब गावा नहीं, सबके गावे चाहिए। आए है कुड़ुक भैरो, है कुड़ुक भैरो, खेता करो तेरा लागदार, हरो डुबा करो डुबेरा लागदार। है कुड़ुक भैरो, है कुड़ुक भैरो, खेता करो तेरा लागदार, हरो डुबा करो डुबेरा लागदार। सही बात नहीं है? आए? यही गाना के जब विक्रम बाबा गाए रहे, कहाँ? नगड़ा गांव में। हमें क्या जो बगा साथ पढ़ा हुआ नहीं, उसका नाम चंदपुर रही, लेकिन के सुने के हमके लागत रहे कि ऐसा समाज अगुआ मने है जे गाना गावे कर प्रयास करे ना, बात से गाना से सिखाए कर। लेकिन हम ऐसा ना आदमी ही, अगर हम कुकरों के बोला गुतरे कहे के तो दूरों से सुन के चल आई हम आवाज अपन के सुन अभी कि नहीं अभी। अगर हम कोई सी तो कुकुर कहीं जंगल में रही, हम खाली बोला बड़े सिर आओ तो कुदले कुदले हमारे पैर के छुए आवी। लेकिन ये समाज के अगुआ मने मंच में बैठ के भूखे लायक है, बोले लायक है कि आवा आवा डेरा छोड़ के यहाँ बैठा तो ये सवाल करा, जवाब लेवा, कुछ सीखा। लेकिन हम इन बेलगाड़ा जैसा जगह है ना, बेलगाड़ा, हम ऐसा बेलगाड़ा बन जाही। ये बहुत चिंतनीय विषय है, सोचे कर विषय है। आज अगर हमहू से सोचली तो सोच सकेला, हमरो कोई बड़ा बहुत बड़का उम्र नखे हुआ, हमके हमार बाप नहीं सिखाला, माँ नहीं सिखाला समाज के बारे में, हमारे माँ बाप भी नहीं बैठाते रहे, लेकिन हम छोटके से देख के बैठ के जहन में पैदा कर रही लगेला कि कहिया हम इनका आदिवासी समाज में आज कर युवा जनरेशन या बुजुर्ग मने हाँ कैसे हम इन समन्वय बना के चला, कैसे समाज के आगे बढ़ाव। सोचे कर कभी कभी काम एक मान आदमी का अगर जे सही अगर समाज सेवा होके जे सही सोचेला ओकर आंख से आंसू गिरे हुए सोच सका तुम। लेकिन का हम के समाज को हो के लखा है, हम खाली दूसरा के बात के सुनीला और उकरे चलते हम इनके पढ़ा जे कि लोहरदगा में 32 पढ़ा है, 34 पढ़ा कहेले है, लेकिन कहीं ना कहीं खेमा में बैठ गए ही। और ये खेमा के हम इनके पहचाने के कि कैसे हम इनके पढ़ा के मजबूत करो और पढ़ा के एक आह्वान में 1 करोड़ के भीड़ हुई, ऐसा हम इनका सोचे कर जरूरत है। अपन मन में सोचे के दूसरा के कान के भरे के सुने के नखे कि हम का करत थी, हम का सुना थी, आज विश्व में का बात होला, ये बात के हम कैसे गांव घर में पारित करुआ, ये इके हम इनके सुनने कर जरूरत है, जानने कर जरूरत है। तो गाना बहुत है, फिर उके का कहा और घुराब तो का कहा, खेता झरनिया डूबा झरनिया अरे बारा भैरा पढ़ागी डरे नुकालो तो गुचा भैरा पढ़ागी डरे नमुकालो। तो कहीं ना कहीं गाना आज हमें के आदमी मैंने बनाए है, गावेल है, तो क्या मिलकर जाने है, सीखे है और आगे बढ़ाए है। से लोग के बहुत बहुत धन्यवाद देव। और आगे बढ़े बात के हम विशेष करके कहली तो इनके शुरुए से कहा थी, जितने वक्त मैंने आवा था तो इनका हम कहली कि पढ़ा के काम का हके कने लड़ी, वो जमीन जगह के बचाए, खेत खरिहान के बचाए, घर घर के लड़ाई झगड़ा के लड़ी, कोर्ट कचहरी कहाँ कभी जवाए कि नहीं जवाए, ये पढ़ा का महत्व तो बताओ। हमें तो चर्चा नहीं करा थी पढ़ा के नियमावली क्या हुई। अगर पढ़ा के हम बेल राजा है कि तो हमारे कर्तव्य क्या बनी, अगर हम राजनीतिक बढ़े जाए तो हमारे क्या कर्तव्य बनेला, समाज क्या कही कि हम समाज में भी रहे और कोई राजनीतिक पार्टी के भी रहे, हम चुनाव लड़ब और हमको समाज को कहे कोनो खोखे वाला ना खाए, ऐसा नहीं चाहिए क्या बताओ तो है। तो यही बात के डिस्कस करे के जरूरत है आज, और पढ़ा के सशक्त मजबूत करे के जरूरत है। तबे हम पढ़ा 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 जब कहे लगी, हमें जो ग्राम सभा और का का के बात करे लगी इके बचाव तो पढ़ा राजा के हमके टाइट से पकड़े खुबी, तो टाइट से राजा रह, नहीं तो तोरा हम का करबो सके सोच लिए समाज। और समाज के मार जे होवेला तो पानी नहीं मिली। ऐसा हमके कानून बनाए के नहीं बनाए आए, ये चीज हम सोचबे नहीं करीला। हम लोग को ऐसा जगह देना है, जगह पारित हुई कि पढ़ा बेल तो रबे तो बनबे, लेकिन तोर कार्य क्षेत्र का हुई, केते पढ़ा के तो संज्ञा के चले पारबे, केते पढ़ा के तो सरियाबे, गांव के पहाड़ पुजार केते बैठक कराबे, उमर के का शिक्षा देबे। ऐसा हम इनके बनाए के सही प्रस्ताव में लाने के चाहिए। तो इनका हम कहा थी विचार के लाना, फिर काहे अंतिम विचार हुई और वो विचार के यहाँ लीग के सब पढ़ा में जाए और वो पढ़ा अपन साथ पढ़ा के सातों गांव में बाटी और ऊपर जे भी नियम पारित हुई से के पारित करवाए के गांव में फॉलो करवाए के लागू करवाए के जरूरत वो पढ़ा राजा के है कि नहीं। और जब पढ़ा राजा के ताकते न के तो पढ़ा काहे राजा राव हम हो कहे रहा। तो हमके खोल के समाज में बोले कि हंगा से पढ़ा हमार नहीं चली, हमारे बात के नहीं सुनने वाला है, साथ पढ़ा में नहीं सुना था, तो जेकर जे सुनबे से के हमें रखो आए। तो ऐसा बात ही कम से कम रखा और नहीं रखबे खाली हम गीत गाते रहबे, गीतो गावे खाए और खाली भाषण देते रहबे तो नहीं चली। चल ई बात के हम इनके जरूरत है, सबकर विचार है कि दुए को बिंदु है। आज हम इनके गांव गांव में धुमकुड़िया होवे के रहे, गांव गांव में हम इनके रात्रि पाठशाला होवे के रहे, हर पढ़ा के नाम से सात पढ़ा में जो सातों गांव में है से हम प्राइमरी स्कूल चला तो सकीला नहीं, लेकिन है व्यवस्था जमीन के कोई सोचले हैं। तो आज हम इनके सोचे कर मजबूर हुए खाए या सोचे के हैं, सोच के जाए खाए और अगले बार हम इनके यहाँ फिर क्लास लेके खाए कि कितने पढ़ा में कितने पढ़ा के स्कूल चलाए लेगा, तब समाज सुधरेगी, तब पढ़ा जागरूक हुई। हम इन खाली यहाँ बोलब और खाली सुन के चाप ऐसा नहीं चलिया। और सब नौजवान का अब जगह नौजवान नहीं जगबा तो भुला जबा। हम इनका वाला दिन समाज इतना ही अंधकार में चल जाए और हम इनके कोई रुपयो आना के नहीं बुझबे। से हम कहा शिक्षा सबसे बड़ा शिक्षा है जे हमार पूर्वज मने हर गांव गांव में धुमकुड़िया चलात रहे, जो कुड़िया और पेल्लो कुड़िया, वो जो कुड़िया पेल्लो कुड़िया का हमके तैयार करे खुबी। हमें अगर 10-10 रुपया खाली देवा एक घर से नहीं, हमके लगेला हर गांव में धुमकुड़िया बन जाए और हर गांव में हम इनके शिक्षा संस्कार के बताए ले हम इनका अगुआ मने होबे। लेकिन ए हम सोचे नहीं पाते, हम दिमाग में गल भूसा भरल है, के विचार करे के जरूरत है। हम ज्यादा नहीं कहब, है कि बोले के जरूरत है, बोला या बोला तबे निष्कर्ष निकली, डराक न के गलत सही हुई तबे निष्कर्ष सही आवी। और हम सोचा का जनी गलत बोल दवा, का जनी का हुई फिर नहीं बारा। चल अपन विचार के रम खोल के रखे खैया, खोल के केहू भी आवाला वक्ता में खोल के अपन विचार के लंबा नहीं, लेकिन समाज कैसे बढ़ी, पढ़ा कैसे सशक्त मजबूत हुई, इकर बारे में पूरा गांव गांव हमें कैसे पाठशाला के चलाओ, हमें के लुरकुड़िया के चलाओ, ऐसा हमें सोचने की जरूरत है। आज के विश्व शिकार में विश्व सेंद्रा में अंतिम निर्णय 30 तारीख के हुई, इकर में सब कोई क्या रातों के बैठक हुई, कल दिन भर हुई, तो सब कोई क्या सोच के सोचे खाए फिर कल अपन विचार किया रखे खाए। तो बहुत बहुत धन्यवाद देव विनोद भगत के। और आगे हम बुलाए लगी अपन बात के रखे ले जे तीन पढ़ा और कोसा।